कहाँ गे रहे हो? कहाँ जाबे भैया, मैं खेत गे रहे हूँ। खेत गे रहे? हाँ। खैर, वहू जरूरी छे, लेकिन काम अइसे अचानक आथे, तो तेला तेह नहीं जानथा, तेल मैं नहीं जानों, मैं जानथों, तेल ते नहीं जानत। कइसे करबे बाबू भैया, सबो काम ला निपटाए बर पड़थे। अपन घर में हम तीन परिवार हन। का होगे तय? भाई ल बोलेंव, ते रायपुर में पढ़त हस बाबू, हाँ। बहुत दिन होगे ते उहेंच हस। गांव में हमर 2 दिन के रामायण के सम्मेलन होथे, रामायण सुन लेबे, अउ बिहान दिन मड़ई हे, मड़ई घला देख लेबे। अरे लइका आइस नहीं हे। अब मोला टाइमे नहीं हे, टाइमे नहीं हे कहाथे। अरे तो का पढ़ाई आता है, टाइम नहीं हे तेला। अउ अभी फोन करे हे अपन हा, भैया रामायण में बलाए त मैं नहीं आ पाया, तो आज मैं आत हूँ मोला। आज आथे वो? हव। ये देखिए। तो मोला लाने बर जात हों, अउ तेहा घर में ओकर के व्यवस्था कर। मत कर बाबू भैया, मैं ओकर सुंदर कनी खाना बना के तैयारी करत हूँ, है ना? तो मैं जात हूँ ओला, रोड में जात हूँ लाए बर। हाँ, जा, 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 जा। ठीक है, बचा। दिल खो गया तो क्या करूं? खो गया तो क्या करूं? हो गया तो हेलो। कोन भैया? वो? पाँव परत हँव भैया। कइसे तोर मोबाइल बिगड़ गे हे का? कइसे का? त कइसे तोर मोबाइल में लगाथों ते बिजी छे, बिजी छे कथे। भैया, जब रायपुर से निकलेंव ना, त मोर दोस्त फोन लगाए रहिसे कि ती गाँव पहुँचिस कि नहीं, अइसे करके। वो तोर दोस्त हा? हाँ। वो टूरी जाथे टूरा हो। भैया, वो लड़का हरे जी। एक लड़का हो चाहे लड़की, मोबाइल तहूँ रखे हस, मोबाइल महूँ रखे हँव। हाँ। पर मोबाइल में ज्यादा काकरो सन बात मत करे करो। काबर? अरे मोबाइल में ज्यादा बात करबे त ओमे बिल भरे पड़थे। अच्छा। अउ भैया सन गोठियाना हे तो दिल लगाय ल पड़थे। सही बात हे भैया, मोबाइल में बात करबे त बिल भराय ल पड़थे, अउ बड़े भाई सन बात करे हे त दिल लगाय ल पड़थे। बड़ जान होगे तोल देखा तो चल जाओ। चल ना, माहौल भाभी माल देखना हे भाई। दिल खो गया तो क्या करूं? खो गया तो छोटू। भाभी। ये तो सुंदर कले पानी देथँव, पैर छूथँव बाबू। ए भाभी। का हो गया? ए का करत हस? ये तो पानी दे के मैं पैर छूथँव दाई। ए भाभी, का? ते मोर माँ के समान हवस भाई, ते मोर पाँव मत छुए कर। नहीं बाबू, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति हे, भाभी मन देवर मन के पैर छूथन या। ए भाभी, हाँ। ये दुनिया वाले मन अपन भाभी मन ल पाँव छुआत होही भाई, लेकिन ते मोर पाँव मत छुए कर। सब बढ़िया बेटा? सब बढ़िया हे भाभी। अच्छा चलत हे? हाँ। पर देख बाबू, दूर दराज से भूखे प्यासे तो शहर से आत हँव। सही में मोला भूख लगत भाभी। भूख लगे ना, मैं तोर बर खाना बनाथँव, तोर भैया संग तुमन बात करव। ले ठीक हे भाभी। हाँ, ले जाओ। हे महाराज, अभी तुमन देवर भौजी गोठियात हो, कतका मोला अच्छा लगत हे, अउ मोर छाती हर चौड़ा होय बर लगत हे। काबर? ओकरे सेती हम हर साल अपन गांव में 2 दिवसीय, 1 दिवसीय रामचरित मानस करत हन। हाँ भैया। काबर करत हन? हमें निज धर्म पर चलना सिखाती रोज रामायण। रामायण। हर घर में, हर परिवार में संस्कार होना जरूरी हे। जरूरी हे भैया। हर इंसान के आदत व्यवहार अच्छा रहना जरूरी हे। काबर से संस्कार से आदमी के व्यवहार वातावरण बहुत अच्छा रथे। हाँ भैया। है ना? ते हस रायपुर में, तोर बर पैसा भेजत रहेंव, पूर्ति होइस नहीं? भैया, ते जितना भी पैसा भेजेस ना, वो पूरा मोर पढ़ाई में लगे भैया। अच्छा, पढ़ाई अउ का बाँचे हे? भैया, मात्र एक कोर्स बचे हे, 1 साल इंतजार करना हे भैया। एक कोर्स बाँचे हे? हाँ भैया। हेमराज, आज तोला छोटे के ले बड़े कर करके बढ़ा डरेंव, तोर एक कोर्स बाँचे हे ना, वो कोर्स ल ते जतका जल्दी पूर्ति करना हे, वतका जल्दी कोर्स ल पूरी ठीक हे ना भैया। है ना? हाँ। अउ मैं जात हँव धमतरी, कहीं लायक हे त बता तो। भैया, ये सब बात तो अच्छा हे जी, लेकिन मोर एक ठन बात रहिस भैया। बोल ना गा। भाई, अपन के बन गे, जहान के बन गे, ये लोग के नहीं हे पूछइया। हेमराज, इही बात ला बोलही कि आज मैं तोला अतका पढ़ात लिखात हँव, अभी रायपुर ले आके बोल दे, भैया, अपन के बन गे, जहान के बन गे, ये लोग के नहीं हे पूछइया। भैया, ते गुस्सा वाला बात नोहे ना जी। अरे भाई, ये बात ला नहीं समझ सकत हस, त भाभी माँ ला जाके ते पूछ ले भाई। उदे खड़े हे। बाबू भैया, ये में नाराज होय के कोनो बात नहीं हे। बाबू का ते बात नहीं समझे हो? हाँ। वो हा, हमरा शादी करे बर कहाथे। शादी? हाँ। अरे, मैं कइसे उल्टा नाराज कर परेंव का? नाराज करे के बात नहीं हे बाबू भैया, लइका संस्कारी हे, पढ़ लिख के होशियार होगे, सभ्यता से बोलत हे। हम हा पढ़ई लिखई में ध्यान दे हन। हम सोचत रहेन पढ़ लिख के अपन पैर में खड़ा हो जाही, ओकर भविष्य बन जाही, ओकर बाद में शादी करबो कहिके। शादी करे बर कहत हे, जाके पूछ तो ले। जब वो स्वयं शादी करे बर तैयार हे ना, तो हम चट मंगनी पट बिहाव, हमू शादी करे बर तैयार हन। तैयार हे यार। ए हेमराज। हाँ भैया। तोर बात ला मैं नाराज करत रहेंव, पर मैं तोर बात में खुश हूँ। अभी ते बोले अपन के बन गे, जहान के बन गे, ये लोग के नहीं हे पूछइया। हाँ भैया। त ते पढ़त पढ़त कोनो का टूरी पूछे हस का? भैया, ते कइसे बात करथस जी? अरे, जे दिन मोर लड़की पसंद आ जाही, मैं तोला दिखा दूँ, ते ओकर साथ मोर शादी कर देबे। अरे देख भैया, मोर कहने का मतलब ये हे, मोला कपड़ा कांच के देने वाला होना, खाना बना के देने वाला होना, मोर साथ चलने वाला होना, लेकिन शादी नहीं होना। ते आधा ल सुनथस, आधा ल गंवाथस का वो? ऐसा कस बाबू भैया, ऐसा शादी करके घर में बहू लाबो, तेन तो सबो काम ला करही का हो? त तोरे चक्कर में आके त महूँ कहत हँव अइसने। हैं? त वो अइसन नहीं कहत हे। नहीं कहत हे? त एक बात हे बाबू भैया, कोनो बेर ते नौकर खोज के ले आते का? नौकर? हाँ। अतिक अंतर? ऐसे नौकर लाबे त सबो काम ला कर सकथे साथ में रह के। हेमराज, ते हाँ भैया। कथस मोर संग में रेंगइया होना, हाँ। कपड़ा कचइया होना, हाँ भैया। बातचीत करइया होना, पर शादी नहीं होना, त का तोला नौकर होना? ये दे भैया, अभी ते मोर बात ला पकड़ेस। देख भैया, रायपुर में भी रथों, वहाँ भी अकेला रथों, गाँव में भी आथों, यहाँ भी मोर कोई दोस्त नहीं हे, एकर सेती मोला नौकर चाहिए भैया। है ना, अइसे तोरो सोच अच्छा हे, हमरो आठ बाहर थोड़ा बाढ़ गे हे, तो हमन ला कमाए बर थोड़ा तकलीफ होथे। सोयत हो जाही। है ना? तो मैं जात हों, नौकर मिल जाही ते प्रयास करत हों, अउ तुमन घर में रहो। पर देख, जाए बर जात हों नहीं, पर देख सुन के लाबे, तो नो हे। एक काम कर ना ता, तिही जा, हमन के कर ते काबर इतना जल्दी भड़कथस भैया? भाभी माँ के कहने का मतलब ये हे कि गाँव देहात में कई चोर चिल्हाट निकलथे, तोर देख सुन के लाबे, अइसे कहा। तो जहूँ ते देख के लेने होते, थोड़ा टमार के लाहूँ। ले ठीक हे भैया। जब मिली तभी आबे वो। बात में विश्वास ही नहीं कर, बोल ठीक नहीं लगे। राह प्यारी, ये कोन हरे? ये कोंदा लड़का तइसे लगथे। काय गा? राह तो बजाबो। एमन तो नहीं बजान कथे। एमन नहीं बजान कथे। अरे बजा, अरे बजान मार डर। वो पूतना नानी, त ते मोर में कार झापत हस वो? तो बहुत बड़े कहत हो। अरे रोगहा कहिले, किरहा कहिले, अवो दाई, मैं तोर सन नी लागत हों मोर बहिनी। हैं? जा फूल दाई उइडा। नी फूटे हे? हाँ? दबाई के धरथे। तेहा टूरा जात हस। तोला कोई भी पूछ ले, तोला टूरी जाते कही। काबर? ये सफा टूरी मन के ला ते बउरत हस। अरे टूरा बरोबर दिखथे त का कनी टूरा कथिन। खैर ते टूरा जात हस, लड़का जात हस, खैर कोई बात नहीं। पर जइसे हम बोलत हन तइसे ते बोल ना गा। बिगी बिगी पेले ले ले। त तोला बोला नहीं सकत गा? वइसन में ते कोंदा हस का जी? ये कोंदा लेड़गा मन ना बड़ा बेइज्जत होथे। बाबू रे, ते हस कोंदा। जे कोंदा ते हस ना, ये तोर पूर्व जनम के कमाई हे बाबू, ते हस कोंदा, है ना? पर अच्छा इंसान ला कोंदा ल कोंदा कहना, खोरवा ल खोरवा कहना, ये अच्छा बात नहीं है। ओकर से तोर नाम बता दे न गा। हाँ, नाम बता जी, नाम लेबो। ये भैया, ये, यामे यो, यो, यामे ये, ये, यामे ये, ये, ये मो या, याम या। ए हा तोर नाम हे? ए भैंसी मूतल हा। अउ तैं एको खन उपकेच नहीं हे, अउ तैं लिख के बताथस, तोला कइसे समझ ही? हाँ, ये भैया, ये, या, या। अरे, मैं तोर नाम पूछत हों रे, बेंदरा रखवार। नाम ला बताती ते बंदूक बरोबर तानथे। अरे, हाँ? ये, ये, ये। एला नाम पूछथों, लिख के बताथे, समझ नहीं आय, बंदूक बरोबर तानथे, समझ नहीं आय, केते करके बड़ जान चाकू परे रहिस, तेला नाक में आके रेंगाथे, अउ वो नाम बताथे, पर मैं नाम ला समझ नहीं पात हों। हाँ, अभी शायद दू दिन के रामचरित मानस में सुनेंव, मोला सुने बर मिलिस, तो मोर शायद ख्याल आथे, सूर्पनखा के नाक ला लक्ष्मण ह काटे हे। एकर नाम लक्ष्मण होही का? तोर नाम लक्ष्मण हे का जी? पाँव रे, पाँव रे। रे, रे। देख बाबू, तोर नाम ह बहुत सुंदर हे। एक झन लक्ष्मण ह भगवान राम ला पा दिस। अउ ये हा, ओ मोया या, या, या। मैं ते हा मोला पा देस। है ना? पर बात तो सब ठीके हे बाबू। ये बता, ते हा कोन गांव रथस? कोन गांव? वह बादर में? बड़ दूर कथस का रे? मने शुद्ध हे का कन बोले कर ना। का बूता करथस? का बूता? मैं ये, आई, उई, उई। हाँ। ये। अब जइसने तोर सकल, तइसने अकल, डबल रोटी बेचत हस, पौवा पानी सकेलत हस। बाबू रे, ते कतिक दिन ले पौवा पानी चक्कर में रबे, मोला एक चीज के जरूरत रहिसे, अगर ते जानत हे ते बता। तोर सोर में का झन नौकर हे का? नौकर खोजत गा, नौकर लगा। हाँ? एह लगबे? तोला लगाही त खुदे पागल हो जाही। अरे भैया, किसानी काम करई हो ना जी? हाँ, कोन? रोपा लगाथस का रे? ये काकर में गे रिहिस यार? कोंदा, बड़ा सबेच ल कस के कइसे कहाँ-कहाँ सीख गे हस रे? मैं तोला जानबे नहीं करत होही कहात हों। अरे राहत। देख गा, एला कोंदा च कबो, आय? पर कोंदा कर अक्कल कतिक हे, किसानी काम के बारे में जानथे, बइला भैंसा के जतन रतन करे बर जानथे। समझ? ये बया। बइला के सींग कथस ते बइला ल कथस? ये बया, ये बया, ये। बइठ जा थका थका रे। हाँ, बया ये। हाँ। मैं आयो, मैं आयो, आयो। हाँ। तोर आवाज सुन के आवाज। अब ये डहर मैं घात कहूँ ना, त ते टिंग ले उठबे। कोंदा, सबोच काम तोला बने आथे बाबू रे, पर तोला खाना बनाय ल आथे? खाय बर नहीं, बनाय बर। खाना बनी हे जरूर। कहीं व्यवस्था हे का रे? अरे तो मैं तो वइसा ला नी चाहूँ। आप व्यवस्था करत हस रे कोंदा, गरीब आदमी। अतिक के चाहल पी डार। पूरा पब्लिक ला देबे। गाँव वाले के पैसा तोरे रे। हाँ? रबरी बना के फिर आज का। तो चूल्हा चकरा जाथे ना, चूल्हा चकरा जाथे। ये दे। पाछू डहर कहीं टेका ना रे। कोई रही त रही। या या बाबा। जल्दी बना। या या बाबा, या या बाबा, गुदू गुदू, पोक पोक। वाह। या हे। रे, रे। या या बा, या या। चूल्हा करार म ओदर जही रे। या या हे, हे, हे। फेर माटी नहीं मिली। ए, मारी रे। अरे बहुत हे, ठंडा नहीं लगत हे रे। अरे यार, यार। हाँ? त ओ सरपंच ला बोल के गैस सिलेंडर नहीं मंगवा लेते? अरे, अरे, अरे। हाँ? अरे, अरे। ये, ये, अरे, ये। हाँ, ये, ये, वो, ये। जल्दी तोरे। ये, ये, ये। खब ले जल्दी भपका तहने, जल्दी खब ले चाहा बनही, तहन भागबो, है नी? चल जाबो। खाना बना लाथे त निया के तोल। ओए, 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 ओए। चरचरई से रे। एल हटा। कोंदा, ए नौकर लगहूं कथस, मैं लगा लूहूं, पर ते पर घर के लइका अस। सच बोलो, खुश रहो, सौदा कर लो, वो अच्छा ठीक रथे। के पैसा लेबे? भैया, ये, पया, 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 ये। पेट भर खाना, तन भर कपड़ा। हाँ। कोंदा, चल पाँव छी, पाँव छी, मैं तोल नौकर लगा डरे हूँ। अउ जिंदगी भर हमर घबे तोर भविष्य ल बनाए के जवाबदारी मोर रही। चल, चल वो, चल तो। चल रे सांवरिया, चल रे सांवरिया, बन के पुजरिया। ए, सुन तो। आई आगे बाबू भैया। अरे भगवान बर मिलिस घला वो। आई लाड़ा नौकर वो। हौ। आई तो का नाम हे? लक्ष्मण। लक्ष्मण ना हे? ये दई। या पानी दे। आते लइका काम में लग गे, बड़ समझदार लगथे। ये गा, ए लक्ष्मण, ए बाबू, ए सुनथस गा? ये तो, ये ला काबर मारथस रे? आय बाप रे। अरे रही नहीं। ये हा, मनखे त जानवर हे वो, कौआ पीला सन दिखथे। त एकर बर कार भीड़ जाथस ते रे? ए, ये भैया, हाँ? ये, मैं, ये। हाय, हाय, हाय। अरे, ये बहरात रहिते ते काबर? ते तोला दुनिया में ये बने मनखे नहीं मिल सका भाई, हाँ, भूतल धर के घर में ले ला रे सो। अरे, पहले मोर बात ला सुन ले लेन भाई। ये हे कोंदा, बोल सके नहीं, इशारा के माध्यम से सब काम ला जानथे। तो मोला भरोसा होइस के हर काम ला कर डारही, तोला विश्वास नहीं हे कोंदा। ये कोन जानथस? ये हमर यहाँ तोर माय, हमर यहाँ। ओ, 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 ई? तोर माँ कथों रे। हौ। ये, ये, ये। दुनों झनन गा। ओ, या, या, you, you, you. आई भी से लइका हवा? माया, या, माया। ये पो, पो, पो। अरे, वो सब सेटिंग वाले नोहे रे। भैया, भैया, भैया। बर बिहाव करके लाहन। ये, ये भैया, ये यार, ये बोई हे, ये बोई हे। तो वइसने तो खाथे घला। अरे। चल बाबर। ए नहीं। चल। तारे छे तइसे लगथे लइका हो। ते पानी दे जा। ये गा। कनी गोठियास बाबू। ए, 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 बयान बोले, तोर जुबान नहीं दिस तोला। ए, बयान, बयान। पर तैं मोर घर में आके ते फिकर मत कर। मोर घर में कोनो चीज के कमी नहीं हे। ए, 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 ए। गाड़ी हवे। आयो, आयो, आयो। फोन हवे। आयो। सब चीज हवे। आयो, आयो। मैं तोला अनजान में कहीं पाया, हाँ? आयो। तैं नाराज मत करबे ना। आयो, आयो। हव रे। आयो। हाँ, कहीं नहीं तो, ये तो पानी दे जा, गोड़ धो ले जा। या, यो, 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 या, या। या। गरम ला दे हाथ ते ठंडा ल वो। ठंडा हे दाई? तो ते ठंडा दिन में होते ठंडा ल देथस। या कइसे झटका मारथे हो? वहाँ दे। ठंडा पानी दे हाथ, यहाँ ते टूरा के अंगरी ह तो टिंग टिंग करत हे। एम दवाई लगाबो। गर्मी चढ़ा विश्राम तेल ला। हाँ, गुदु गुदु पोक पोक। काला कथे गुदु गुदु पोक पोक हो? विश्राम, वो झंडू बाम कथत रे। अरे, खैर, ओकरो व्यवस्था चलते घर में रहा। हेमराज कहाँ हे वो? घर में हावे ना? ए हेमराज। हाँ भैया। ते कहे नौकर, नौकर मिल गे, नौकर ला दे, नौकर से मिल। ते नौकर ला ले भैया, त कहाँ हे जी? अरे अपन हमर घर में जी। अइसे का? हाँ। त ओकर नाम का हे भैया? लक्ष्मण। लक्ष्मण। हौ। ले देखे। हेलो। जय। ये भैया। जय। अबे यार। बे, बे, बे। भैया बचा ले गो। तोला कहीं दांतिया वातिया चाबे हे का रे? कइसे? वो काला लुका छो देव। कइसे, कइसे अगिया घाव हो गे, कइसे करथस रे? आई ओए। कहीं ना? आई ओए। तो धरे ते रे छोटा। आई ओए। ओ काय वो? आई ओए। वो मोबाइल देख। ये, वो आई हे। त एकर बर काबर भड़कथस? अरे, ये भैया, मैं, आयो, आयो, अमा। रहा तो, काबर भड़क गेथस? ये भैया, मैं, आयो, आयो, ये, आयो, ये, आऊ ये। अच्छा, ते इमरजेंसी काकरो से बात करत रहे। हाँ। ये आके बिगाड़ दिस। ये पाया। ते पागल, मोला पागल बोल। तो जेकर साथे मोबाइल में बात करत रहे, ते कैसा तोर रिश्ता में का आय गा? कैसा रिलेशन के? हाँ? ए भैया। काय रे? ओ मो, you, you, you. त तुहरो मन के सेटिंग हे रे? या मो, या, या। कस रे कोंदा, तोर बात ला समझे बर हमला बड़ महंगा पड़थे। हाँ। अब वो तोर बात ला समझ जथे। ओ, या, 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 या। त वहू कोंदी हे का रे? ए, ओ, या, या। मोबाइल दे, सत्यानाश कर देबे। पाँव पर ओकर, छोटे भाई हे। ए। हाँ। इंगू, इंगू। नी कहा रे डिंगू। पाँव पर। ये उंगू हे। ए! ढंग से तो पाँव पर सीख रे। धीरे धीरे सुधरही, ए हरे नौकर। ए ह नौकर हरे? हाँ। का भैया, महूँ तोला नौकर मंगायो। ऐसे आदमी धर के लास, देख ना, वहाँ दे काकरो मसान पीला बरोबर। हेमराज, ते पढ़े जरूर हस, पर कढ़े नहीं हस। आज दुनिया में घूम के देख ले, जेकर करा सकल हे, ओकर करा अकल नहीं हे, अउ जेकर करा अकल हे, ओकर करा सकल नहीं हे। ऐसे भगवान ह बना हे बाबू, है ना? ये है जरूर कोंदा, लेकिन इशारा के माध्यम से हर काम ला जानथे। एकर सेती लगा के लाहूँ। अब तुम दोनों झन रहो ये घर में, हम मन जाथन। टोकन हे धान के। धान बेचे बर हवे। धान बेचे बर जात हो? हाँ। देखो, जाए बर तो जात हो, फेर पहली ओला समझाओ, ओकर बाद ही जाहू। हाँ। ऐसे ही रहो। ये कोंदा? बताओ। हमन गाँव जात हन ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। अरे तोला नहीं जाना हे, तुम छोटू संग घर में रहो, हमन जाबो गाँव। ये, ये, ये। हाँ। आओ। आयो, आयो, आयो। अरे संग नहीं धरे ना गा। आयो, आयो। वो छोटे बच्चा का होथे, सज्ञान होथे त संग धरथे। हाँ, मैं वो आयो, आयो, आयो। है ना, एक काम करबे, तेहा गांव देहात के बारे में जानथस, वो शहर में पढ़ लिख के सुखियार हे। ये इंगू, हाँ। इंगू, हाँ। कोई आही ना, आन मत देबे, हाँ। ना घर के चीज ला जान मत देबे। हाँ। कोई आही जाही ना, दई देना रे। दई। हमर घर में कोनो मनखे मत आए बाहर के। हाँ, तीन छत संभाल के रखबे। मैं हूँ। हम जल्दी जाथन बाबू। ये, ये, पेला ले ले, पेला ले ले। का कथे वो? पेरा ला ले ले कथे वो। पेरा बोला, आ तो जई चल जाबो। का यार, मैं बोले भैया ला, भैया बोला नौकर छे जी ऐसे करके। अरे ऐसे आदमी धर के ला हे, न तो वो सुन सके, न तो बोल सके, कैसे रहूं मैं ओकर साथ में कथों? अरे कोंदा, रे, ए कोंदा, एती आ, एती आ। ए, ढंग से तो रेंग रे। जा, कुर्सी लाबे, कुर्सी। कुर्सी, कुर्सी। आओ रे, उधरी वाले, कुर्सी लाबे, जा। जा, देख रे घंटा। ये, ये, ये भैया, ये हुई है, ये हुई है, ये हुई है, ये हुई है। का? सिगरेट लाहूँ? अउ कहीं कुछ? राजश्री लाहूँ? अउ कहीं कुछ लगही सरकार? रे! वाह रे होशियार चंद, ये कुर्सी ल का तोरे मंगा हमें पागल। चल बैठ, चल बैठ, बैठ। बैठ नीचे। ढंग से तो बैठ रे। माँ कसम, ये आदमी हलाकान करके रख दी, मोला पागल कर दी। वाह, तब बैठे के कर मतलब मोर सर में चढ़ जाबे का रे? बे! तार की दूं काल चिता जाई बता देथों। वाह, वाह, अब मुंह फूल के फूलहा के ले ना। मोर सन नी गोठियास, खिट्टी हो गेस रे। हम तो काली मेला जाबो रामा। वाह, वाह, मेला जाए के नाम से सट लागे। आता, आता, तो बैठ, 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 बैठ तो भाई। देख ना, ये सुबह के टाइम हरे, एकदम ज्यादा ठंडी लगत हे, है नी? ते एक काम कर ना, अंदर में जा अउ चाय बना के ला भी, चाय। चाय, चाय, चाय। अबे यार। ए, गाली देथस का रे? अरे, आय भाई, ये। चाय नहीं? आई। ता? ये, ये। हाँ। ये पया ये। पैसा? पया ये। हाँ। मैं यायो, आ, ई। हाँ। याये, अउआ। माये ये। ए! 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 वाह रे कोंदा, वाह, वाह, वाह। का कहते देख, भैया घर में दुए झन हवन, 200 रुपये दे, मैं जाथों भट्टी, उहाँ लाना खंबा निकाल। रे! हमर घर दारू के नाम मत लेबे, नहीं तोला भैया तुरंत घर से बाहर निकाल दिही, बतात हों। अरे। चल जा, चाय बना के लाबे, जा। अरे यार, आइए। ए भैया, ये, का रे? ये। एला धर के मैं ह पानी बर जाहूँ? बड़ा पागल आदमी हे सर। बड़ा पाया यानी। अरे तो ये सब काम करही कि मैं तोला मंगाय हों रे। अबे यार। अरे यार, का बोलथस? मोला कुछ समझ में नहीं आय। ये भैया, का? ये। अच्छा, मतलब चाय बनाना है तो दूध चाहिए। अरे कोंदा, ये तो सुबह के टाइम होगे भाई, अउ दूध बेचइया मन आत होही। काम कर, ए पैसा पकड़, ए पैसा पकड़, अउ चल जा। ए डहर ले अइसे आबे, ओ दूध बेचइया मन ए डहर ले आत होही। अउ ये गली डहर ले रहिसे। जल्दी आबे रे। आई दूध ले ले आ, दूध। ए, आई ले दीदी, दूध या। आई ले मौसी, दूध ले ले वो। आई ये काका। काय नोनी? आई ले दूध ले ले गा। हाँ, हाँ, समय पर तो आगे सो, कतका कन रखे हस आज? आई तो एक गंजी रखे हों दाई मैं तो अभी। 1 किलो दे दे नोनी। आई ले ठीक हे त गा दे। हाँ, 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 हाँ। हो, हो। मटके रे आँखी मोरे, अउ लचके रे कमरिया। हो, मटके रे आँखी मोरे, अउ लचके रे कमरिया। चढ़ती जवानी मोर, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी चढ़ती जवानी तो सारी दुनिया, सारी दुनिया। हत रे, हत रे, दोगला नहीं तो, तोर नास ला कर। पट पट हा नहीं तो रे। ओए! हैं? ओए! आय, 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 आय। मार रे। लहू आगे का रे? त ते कइसे गोठियाथस रे? आई, ते कोंदा हस का गा बाबू? आयो। तोला गजब मार परे कोंदा। आयो। हट। ते मार दोबला का तरकी। आई, त ते कहाँ जाथस रे? हाँ? ये मेरे पास आया, ये। आई, तोला बाहिर डाहन लगत कोंदा, त तरिया वहाँ डाहन रे। ए, भैया। तारी। ये मा, पो, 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 पो। भाई, ते दूध बर जाथस कोंदा, हाँ? त दूध वाली मिही तांव रे। हाँ? त? वाई। भाई, कतिल देखथे या? आय, उया। ये बाप, ये दे दे। आय, आय, उया, आय। त? हे! मतलब ये झूठा आरती। ए, ये पाया, ये पाया, या, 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 या। आई, देखेस गा भैया, देखेस? ये कोंदा बहुत चालू नहीं, 10 रुपया ल धर, अउ वहाँ डंक चल के थे। माहू, ये, ये। आया, who are you? आई, 10 रुपया में दूध नहीं आय कोंदा। ये? नहीं आय। आया? 40 रुपया। आई। ता दाई। ए, ये पाया, ये। आई, गड्डी, गड्डी पैसा। ए। आई, त कहाँ हे तेरी? ये, ये। घर में देबे? हाँ। जल्दी आबो, बाबू, वहाँ का। आया। झूमी सारी दुनिया। आई, ये काय कोंदा? आई तो नाक अब्बड़ लंबा हे दाई। आई। ए, ए। काय? ओए, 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 ओए। आई, ये घर तुम्हारा रे? हाँ, ओए, ओए, ओए। आई। पी, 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 पी। हट। तो नास ला करा ते तीर में चिपक ले, पिप करत हे। ए, ए, पी, पी, पी। आई, ये गाड़ी घलक तुम्हारे रे? ए, आई। ओए, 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 ओए। आई, वो गाड़ी घलक तुम्हारे? ये, you are, you are. तो हो गे तो, त सबो हरे त। त जान दे तो जाई। महू आए। अउ ताना त बाबू। ए, ई आयु हे। ढीला का उतारबे। आयु, आयु हे। त महू उतारे लगहूं दई। आयु, आयु। ढीला का उतारबे आओ। आयु, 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 आयु। तोर खटिया रेंगाव दोबला नहीं तो। गरु, गरु करत हे। आयु, आयु। आई, मोर पैसा देन बाबू। पया? हाँ? पया? ता? ए, ए, ए। काय, काय? ये, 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 ये आया। पया आयो, ये आया। ये, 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 पया आयो, ये। मोर पैसा देन कोंदा? ये, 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 ये आया। पया आयो, ये आया। आई मोर पैसा देन बाबू। वो आया। वो आया, ये आया, वो आया, नहीं आया। उप। का हो गे रे हाथी, तोर बहुत हाथ चलत हे। अबे, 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 अबे। वाह, लड़ा रे बा भैया, भैया। त कस रे, मैं तोला दूध में भेजे रहेंव, दूध कहाँ हे रे? उई। दूध नहीं हे? उई। अउ पैसा कहाँ हे? पैसा ला दे डाले अउ दूध नहीं लाए। बड़ा पागल आदमी हे सर। अरे त देख, चाय काबर बनाबे त रे? एक काम कर, जा एक तो दूध लाबे, नहीं जा पैसा मांग के ला। चल जा, चल भाग। आई? ए, मिर्गी बीमारी आगे का? आया। ये दई। आया। मार डरही का वो? आया। कंचना का दई। आया। आई, आई, आई। ओ मेरे, ओ माई। आई फूलमाली। हुए, हुए। पाया, पाया। तैसनी का दोबला नहीं तो। हाथ दई। नाश ला करहूं तेरे। ए, पाया, पाया। 10 रुपया देस बाबू, हाँ। 30 रुपया बाकी हे दई। माई हे। हाँ। हाँ, मैं पाया। अउ जल्दी देबे। वाह रे कोंदा, कोंदा ल मैं बोलेंव, जा रे दूध खरीद के लाबे। अरे दूध तो नी लाइस, स्वयं दूध वाली धर के ला दिस। कोंदा, ए कोंदा, अरे, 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 भागत आ रे। जल्दी आ रे। अरे का रे? ओ भैया। का? ये, हाँ। माया, गो? ये पो, पो। रे! हाँ, चल बैठ, मैं चिल्लात हूँ। ए, हेलो, ते दूध बेचने वाली हरस का? हाँ, मैं दूध बेचने वाली हरों। अच्छा, ये कोंदा तोरे करा दूध खरीदे गा? ए, कोंदा रे, जग मोरे दूध जग खरीदे इसना कोंदा। वैसे कतना खरीदे? कोंदा 10 रुपये दी, 30 रुपये बाकी हे जी। अच्छा, 30 रुपये बाकी हे? हाँ। ए, भैया, भैया, हाँ। ये पाया, ये राहत तो मैं हा तो देत हूँ का? पाया, या, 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 या। हाँ, मैं देत हूँ ना, ते बैठ ना। ते बैठ, मैं देत हूँ। पाया, यू, या, या, यू, रे, जी छोटा का पागल हे। यू, या, या। वैसे ते गांव में रोज के दूध बेचे बर आथो बे? हाँ दई, मैं ए गांव, वो गांव रोज के आथों दूध बेचे ला। वैसे तोर गांव कतना दूर हे यहाँ से? मोर गांव ये से 10 किलोमीटर दूरी। 10 किलोमीटर दूर हे? हाँ। अरे भाई, जब ते उतना दूर से आथो बे, तोर हाथ पैर भी दर्द करत होही। अयो, उतना दूर ले रेंगत हूँ तो मोर हाथ गोड़ दर्द नहीं करही का? अरे, रे, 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 कैसे करथस रे? ओकर गोड़ हाथ चपकथस, मोरो गोड़ हाथ बड़ पिरात, चपक तो। रे! हाँ, ओकर गोड़ हाथ गुलगुल हे। चुप रह, ओढ़ा बैठ। अरे भाई, जब ते उतना दूर से आथस, तोर हाथ पैर भी दर्द करथे बोलथस, त थोड़ा देर हमर यहाँ बैठ ले, ओकर बाद फिर चले जाबे। आई, मैं तुंहर घर आराम करूँ त मोर दूध ला कोन बेचे बर जाही दई? अरे भाई, बेच लेबे, बेच लेबे, थोड़ा देर हमर यहाँ बैठ ले, ओकर बाद फिर चले जाबे। ले दई, अतेक जिद करत हस त बैठ जाथन दई। वैसे तुंहर यहाँ बहुत सारा दूध होत होही। हमर घर बहुत सारा दूध होथे। बहुत सारा गाय भैंस भी होही। बहुत सारा गाय, भैंस, छेरी, पटरू अब्बड़ सारा हे। वैसे तुंहर फैमिली में के झन हो? हमर फैमिली में तीन माई पीला हवन दई। कोन कोन? मैं हों। हाँ। मोर छोटे बहिनी। हाँ। अउ मोर माँ हे। अच्छा। रे! त ते ओला काबर मारथस रे? काय? गिरा घलो करही हमला। ए, ते ओकर में गुस्सा मत हो। एकर एकर कहने के मतलब ये हे कि कुर्सी मोर मालिक बस बैठ सकथे अउ कोई दूसरा नहीं बैठ सके। तो अइसने नहीं बता देता। अरे यार, ये आदमी ना ये घर में रह के पागल करके रखही। अरे ये कोंदा, अब देख भाई, ते इहाँ कहाँ चाय बनाबे, पानी गरम करबे, चाय शक्कर डालबे। रे, त तिही एक झन बदरा बरोबर उल्हा डाल। एक काम कर, ए पैसा पकड़, अउ वो गुप्ता होटल जाबे। हाँ, वो गुप्ता होटल जाबे। अउ वहाँ ले ना दो कप चाय लाबे, ठीक है? यो, या, या। हाँ, चाय लाबे, चाय। वो, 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 या। हाँ, वो गुप्ता होटल जाबे। वो, या। रे, एला कहाँ भेजत हस रे? वाह रे पागल, मैं यहाँ एकरे बर चाय मंगात हँव, तिही ल भेजत हस रे। चल जा, ए पैसा पकड़ अउ गुप्ता होटल जा। आओ। अरे रोगहा सुरा पीला, वो गुप्ता होटल जा। या, या, ये, गुदु, गुदु, पोक, पोक। ए! चल भाग रे, उड़ा। या, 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 हुआ, हुआ। रे! ए, सुन ना, हाँ? वैसे तोर नाम का हे? आई, तुमन मोर नाम ला जान के काय करहू त? अरे भाई, अब पहचान बनत हे, नाम बताबे त का हो जाही? वैसे तो मोर नाम किरण हे। किरण हे? हाँ। बहुत सुंदर नाम हे। अउ आप मन के का नाम हे त? मोर नाम ला पूछेस? हाँ। मोर नाम तो राज हे, राज। हाँ। सुन ना, हाँ? तोर शादी होगे का? हमर शादी वादी नहीं होय दई, अभी तो हम ठाढ़ कुंवारी हन। अच्छा, मतलब अभी ते कुंवारी हस? हाँ दई। शादी तो मोरो नहीं होय हे, लेकिन हमर यहाँ भैया भाभी मन बोलत रहिसे कि ए साल मोर शादी कर देबो करके, लेकिन मोला कोई लड़की ही पसंद नहीं आहे। आई, ते तो उतना खूबसूरत हस जी, त कैसे लड़की मन पसंद नहीं करत होही दई? अरे भाई, लड़की एक पसंद में हवे, लेकिन ओला मोर दिल के बात ला बोलों ते बोलों कैसे? आई सुनत हस, दिल की बात ला दिल में नहीं रखना चाहिए जी, ओला बताई देना ठीक होथे। अच्छा, मतलब दिल के बात ला छुपाना नहीं चाहिए, बोल देना चाहिए। हाँ। अरे ये किरण, हाँ। वो लड़की कोई नहीं रे, वो लड़की ते हरस। तुमन कैसे गोठियाथो जी? सच में किरण, जब ले तोला देखे हों ना, ऐसे लगथे कि तोला देखते रहते हैं, देखते रहते हैं, देखते रहते हैं। कैसे कहिथे या? सुनत हस किरण, वा रे मन मोहनी तैं मन ला मोरे मोहे डारे। मन मोहनी तैं मन ला मोरे मोहे डारे। वा रे मन मोहनी तैं मन ला मोहे डारे, मन ला मोहे डारे, मन ला मोहे डारे। तन ला घुरई डारे। मन मोहनी तैं मन ला मोरे मोहे डारे। मन मोहनी तैं मन ला मोहे डारे, मन मोहे डारे, मन मोहे डारे। ए किरण, जो भी मोर दिल में बात रहिसे, तोला बता डरेंव, तोरो दिल में कुछ होही बता दे। ऐसे का? हाँ। मोरो दिल के बात ला सुनना चाहत हस न तैं? सुना दे। चली सुन। तोरे नैना हे बड़े बेईमान। सावन कस मुस्कान। ए किरण, ते इतना घुमात हस यार, पूरा चक्कर चक्कर लगत पगली। एक काम कर ना, घर में भैया भाभी नहीं है, एक पप्पी दे ना यार।